चमड़ा रूपी जन कपड़ा ऊपर पहनले बाड़ू ई सारा ऑर्गेन्स के जन ढकले बा ई कपड़ा दुनिया में अब भेटा वाला नहीं है। ई लहंगा बाजार में बिकाला, भटनी बिकाला, भाट बार बिकाला, रामपुर बिकाला, सब जगह मिलेला। लेकिन ई चमड़ा रूपी जन लहंगा बा ना एकरा कंपनी के पता बा, ना एकरा दुकानदार के पता बा, ना एकरा टेलर के पता बा। बाबे यही के जोड़ावे के बा। ऐसन सुनला अरे मिलल होई माँ एकरा के रखिया संभारी के। संभार कर रखेगा इकरा कर रखिया अरे संभारिए राम। अचक में आई है बड़ भैया तो से पुरस्कार 200 रुपये मेरा प्रणाम करता हूँ। अचक में आई है भैया लोग तो से बहुत बहुत स्नेह, चारों भैया लोग के और चारों मलकिनी के प्रणाम बा। आज के में आई है दीना ना बताई है जाए के परी ससुरारी गे के परी ससुरारी चली पुरस्कार मिलल जरा मेहरारू के छेनी हतोरी भुला गइल बा। क्या बुलाई मिल गई। चली छेनी हथौरी के मरहत के तरफ से पुरस्कार अभिनंदन करो। महाराज जी हमने बहुत बहुत स्नेह देनी, महाराज जी के चरण के अभिनंदन करो, प्रणाम करो। पंडित अरविंद कुमार मिश्र जी आचार्य सभी पूजा पाठ एवं अनुष्ठान गाँव के चौकीदार हो गया है। अब बताई चौकीदार के भुला जाता है और चौकीदार के बर्तन चोरा ले जा सकता छेनी तोरी भुला गइल बा। अरविंद बाबा बहुत बहुत स्नेह देनी बाबा के गोड़ लगता। जन्म जन्म के
वैसे अरविंद बाबा हमार कर्म कांडी विद्वान पंडित बानी आचार्य बानी। गरुड़ पुराण में लिखल बा, गरुड़ पुराण में कि आदमी के मरला पर वही कहला कहे रुए कहो जितने आंख से पानी गिरेला, जितने नाक से पानी गिरेला वो आत्मा के पिए के पड़ेला। भगवान वो आत्मा के सतावे लगे कि मिसरौली के लोग कहे रोता हम केकर का ले ले बानी देहनी तो बधाई भजल अब बोला लेनी तो भगवान निमन कैले क्योंकि कर्जा ले बता देव ना क्योंकि खेत जोतले बड़ो तो खेतवा का रजिस्ट्री करा लेब क्योंकि मकान में किराए पर बड़ो तो मकान खाली न करब। इस भगवान सोचल कि नहीं देहनी तो नीमन और लेहनी तो बाउर ऐस रोवल बर्जी तो लेकिन लोग रोवेला माई बाप खाती बाबा के रोवेला मातारी बाप खाती के रोवेला। हमरा गांव में एक जना मर गए उनको लड़का लागल दुआर पर छाती पीट के रोए। हम कहते बेटा काहे रोआ तोरा सबकर बाप जी मर गए हैं तो कहते कि चाचा बाप जी खातिर लेकिन रोव 11 सब सेनवा भइल तो उठैबे न कइले 400 रहल तो उठौले 11 के बेर चढ़ गेले उ पेंशन खातिर रोत है ने वो ए शरीर पर गीत बा ए शरीर में जितना मिश्रा जी ई ऑर्गेन्स बा ई मलिकवा दू अक्षर से बैठौले भोजपुरी में कर गम गिनले बानी। ये दुनिया में दुइये गो चीज के महत्व बा तीसरे का कोनो महत्व नहीं है। दुनिया है दुनिया दू से दुनिया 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 दुनियन दुनिया धरती बा आसमान बा रात बा दिन बा धर्म बा अधर्म बा सत्य बा असत्य बा आइल बानी जा चल जाए जा। ऐसा लोग कहला कि जग में सुंदर है दो नाम चाहे कृष्ण कहो या राम। आई जितना मशीन बस सब दुई अक्षर से बा एकर नाम बाल 2 अक्षर सर 2 अक्षर आँख 2 अक्षर नाक 2 अक्षर ओठ 2 अक्षर दांत 2 अक्षर जीभ 2 अक्षर कंठ 2 अक्षर गाला 2 अक्षर छाती 2 अक्षर पेट 2 अक्षर डाल 2 अक्षर जांग 2 अक्षर पैर 2 अक्षर पीठ 2 अक्षर बाह 2 अक्षर हाथ 2 अक्षर। दुगो औरी बा चौकीदार साहब और हुआ मेहरा रुक लगे बा उना बताओ सब दुनिया सबा जाना के छेनी हथौड़ी भुलाइल बा ओकर लगे बा केंग ओकर छेनी हथौड़ी भुला गल जी कहर हानि रहुआ वो भुलाइल नहीं है ओकर भाई लेके भाग गइल बा। अच्छा पता लगिए जाइयो दो अक्षर के बानू राची राची के रंग रंग रे जबा पाँच रंगवा के साड़ी राची राची के रंग रंग रे जबा पाँच रंगवा के साड़ी
से 100 रुपया ठेकेदार है हमार चाचा एगो लड़का ठेकेदार बना दल बनिया 100 रुपया देता नहीं मारे हम अपने माई बाप के सबसे छोटे हैं आ छोट बेटा पर माई बाप के बड़ी प्यार रहेला ठेकेदार साहब पुरस्कार दिल बनी भैया के प्रणाम बा रांची रांची के रंग रंग रे जावा पाँच रंगवा के साड़ी हीरा रतन हीरा रतन जतन नहीं कोई हीरा रतन जतन नहीं कोई लेके बनावन का बाड़ी है हीरा रतन जतन नहीं कोई हीरा रतन जतन नहीं कोई लेके बनावन का बाड़ी है और का 5 तत्व से शरीर बनल बा इस शरीर में मिश्रा जी 5 गो मटेरियल से मकान बनल बा कवन